राम राम जी सारे ने, कैसे हो? उम्मीद करूँ बढ़िया होंगे और मैं बिल्कुल ठीक हूँ। तो स्वागत है मेरे यूट्यूब चैनल भारती सिंह पे। तो मैं आपके पास फिर से एक वीडियो लेकर आई हूँ। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताइयो आपने किसी लगी है। मेरी ने कल और परसों 2-3 दिन हो गए मेरी वीडियो कोनी आया करती, रिएक्शन वीडियो, क्योंकि भाई हमारा जो दूसरा चैनल है ना, विजय राज फिल्म्स चैनल, उसके ऊपर हम नाटक डाला हाँ और उसकी हमें शूटिंग करनी पड़ा है और हम बाहर ना जाया करा शूटिंग करने खातर, इस मारे हमने कुछ टाइम सा ना लगा। तो मैं आज आपके पास एक वीडियो लेकर आई हूँ, रिएक्शन वीडियो इस चैनल पे, परी रानी के ऊपर। भाई परी रानी तो आप लोग सब जानते होंगे कौन है, और पीछे से एक आदमी ने उसका इंटरव्यू भी दिया था, 3 करोड़ की बात थी, ठीक है। वैसे तो वह बात बहुत पुरानी होगी है, कई दिन की बात हो रही है, 3 करोड़ का जिक्र था वो। लेकिन आज काल एक वीडियो देखी है मैंने परी रानी के ऊपर, ठीक है, उस खुद ने बना रखी परी रानी ने, उसमें बता रखा है कि 3 करोड़ का के राज था, के नहीं था, ठीक है भाई। 3 करोड़ का अगली सही क्या है, मैंने पहले एक वीडियो और बनाई थी उसके ऊपर, और थारे कमेंट ने बहुत बुरे बुरे आए थे कि आप परी रानी का धो रहे थे, कि परी रानी का शादी में जा रहे थे। कि भाई सबसे पहले तो आपने बता दूँ, औरत औरत की दुश्मन रहा करे, ठीक है। जितनी भी वीडियो बनाऊंगी, जितनी भी मतलब ये कमेंट करेंगी ना उल्टे सुल्टे, लुगाई ये करे हैं, लुगाई के ऊपर ही, ठीक है। आदमी ने कोई मतलब नहीं होता किसी के ऊपर कमेंट मारना, ये ज़्यादा कर ना लुगाई ये हुआ है जो उल्टे सुल्टे कमेंट करेगी। किसके खातिर कितना ही सही बोल लो, कितना ही गलत बोल लो, जिसने कमेंट करने हैं ना उसके तो आने ही है भूंडे सुंडे। लेकिन भाई जो 3 करोड़ का जिक्र कर रखा था उस आदमी ने इंटरव्यू में आकर ने, परी रानी तो 3 करोड़ में रुपये लेगी। रुपये तो के है भाई, मैंने प्रॉपर्टी खरीद कर दी थी उसका, दो मकान, ठीक है, दो मकान खरीदे थे। और वे था 1-1.5 करोड़ का एक था, 1 करोड़ का एक था, और कुछ गहने थे, 10 गुट्ठी थी, ठीक है। उसने कुछ इस तरह बात बताई है। लेकिन भाई यह बात रियल थी कि बोला करे जो दो मकान बतावा है, वो दो मकान लिए थे इसने किस्त पर, ठीक है। उस आदमी ने किस्त पर लिए थे मकान। इसके पास सिर्फ रजिस्ट्री जो हुआ है ना, 50-60 हजार थे उस टाइम पे इसने लिए। तो बाद में इसने 1 रुपया भी नहीं दिया उस आदमी ने, जो उन्होंने कहा है ना कि भाई मैंने खरीद कर दिए हैं इस तरह प्रॉपर्टी मकान। तो उसने जो किस्त हुआ है, महीने किस्त बन जाए है, तो उस पर किस्त नहीं पाटी और वो भाज गया। फिर इस जो परी रानी है बेचारी, इसने ही भाई अपने जो किस्त कास्त इसने ही दी है। और वाह बात हो है भाई, इतनी किस्त क्या कितना पाड़ती, ठीक है। एक लेडीज होकर ने किस्त कितना पाड़ती इतनी। जो इनकी जो मकान है ना, जो प्रॉपर्टी थी उनकी, ये नीलाम होने खातर भी टिके थे, पोस्टर भी लग गए थे उनको ऊपर, दीवारा के ऊपर, कि ये भाई इसका नीलाम होंगी ये तो, और किस्त कोन पाटी इसकी। जो एक दूसरा मकान था ना उसका, वो उसने बेच कर ना, वो कम से कम छोटा ही था शायद, वो 5-7 लाख में गया था वो मकान। फिर उसने उसकी किस्त भरी थी दूसरे की, ठीक है। उससे मकान वा कम से कम 3-4 साल रेंट पर रही थी, ठीक है, मतलब किराया पर रही थी उससे मकान में। भाई सबसे पहले तो आपने बता दूँ, 10 गुट्ठी बनवाने वाला वो आदमी होंदा, वो बाध्य था कहने, अगर 3-3 करोड़ का, 2-2 करोड़ का वो घर दुआ सका है, तो उसने भी किस्त क्यों ना पाटी उस पर, ठीक है। वो अपने आप ने वो बताने लग रहा है कि मेरी जॉब इतनी बढ़िया थी, मैं इतने लाख रुपये लिया करता, नू लिया करता। तो 10-11 साल हो गए थे, पहले की बात है भाई। देखो, कोई भी लेडीज होई जो तलाक लेगी, ठीक है, खर्चा मांगती हैं भी गोडे घिस जाए हैं लुगाइया की। जो तलाक लेवा है बेचारी दुखी सुखी हो गए ना, तलाक ले बाद में भी कोर्ट फैसला कर दे है कि 2,500-3 हजार रुपये, कम से कम 2,500-3 हजार ही रुपये मिले है बालका खातर। और यो तो 3-3 करोड़ रुपये की प्रॉपर्टी दे बैठा है, ऐसा तो कोनी हो सकता। कितना झूठ बोल रहा है, कितना सही है, आप खुद बता सको हो। एक अपनी बेटी ने गाली बकवा सका है आदमी धोरे बैठ कर ने, और हंसी मजाक के उसके ऊपर कमेंट में बतावा है कि वो बाप किसा है। फिर वो एक लेडीज बहुत ही बुरी बुरी गाली देने लग रही है। मैंने आप तो बताई है ना कि भाई बहुत बुरी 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 बुरी, लुगाई लुगाई की दुश्मन हुआ है। खुद तै कह लो, लुगाई लुगाई तै गाली बक लो, कुछ ना हो, बेटा है उस तै बक लो। खुद की बेटी के ऊपर आ जा रही है कुछ भी बात, ठीक है। इतनी भूंडी गाली दी है उसने तो, मैं तो भाई कह भी नहीं सकती, इतनी बुरी बुरी गाली दी है उसने। उन्हें खुद रिकॉर्डिंग सुनाई है परी रानी ने, भी यह लुगाई है और इसकी आईडी बताई है कि इस आईडी पर आप देखोगे ना कितना गंदा बोल रखा है इसने। अरे एक बाप अपनी बेटी खातर ऐसा ऐसा बुलवा दे और फिर वही बात, वो बाप का लायक है? उस दिन खुद तो कहने लग रहा था वो कि भाई मेरी बेटी मेरा इंटरव्यू देखेगी, मेरी वीडियो देखेगी, जिद भाई मेरे धोरै आण की कोशिश करेगी, वा मैं चैलेंज करूँ हूँ, बड़ी होकर न जरूर आओगे अगर मेरा खून होगा तो। उस आदमी ने या बात बोल राखी है। लेकिन वो ही बाप अपणी बेटी के बारे में इतनी गलत सलत बुलवाण लाग रहा है, वो बाप हो सकै है? खुद दिमाग लगा के देखो, एक लुगाई तै कहणा आसान होवै है, न्यू सोचै है, अगर एकली लुगाई नै कुछ अच्छा काम करण खातर चालेगी ना, तो भी 10 न्यू कहणिये मिलेंगे, अक कित जा है, कित हांडै है। आदमी है ना, कित्ते गोबर खाए जाओ, कित्ते जांदा रहे, उसका कोई कहणिया कोनी पावैगा। ये ज्यादा कौन कहै है? लुगाई ए। किसे नै आजकल सुहाण नी होंदी, किसे नै भी, कि भई एक लुगाई इतनी प्रोग्रेस कर रही है, भई इतना बड़ा काम जमा रही है। एक साथ देण की वजह तै, एक साथ नहीं दे सकते तो किसे खातर गंदा भी नहीं बोलो। तो यो 3 करोड़ का मुद्दा उठ्या है, जित्ते कुछ ना कुछ, कुछ ना कुछ कहाणी सी बन रही है, न्यू है फलाणा, कोई कुछ है, कोई कुछ है, कदे उस आदमी की बुआ लिकड़ कै आण लाग रही है, कदे भाण लिकड़ कै आण लाग रही है, कौन कुछ लिकड़ कै आण लाग रही है। मैं सबसे पहले तो आपनै बता दूं, अगली ने खुद ने बताई है या बात कल वाली वीडियो में कि भाई जो 3 करोड़ का मेरे ऊपर इल्जाम लगा कर कहण लाग रहा है, यो मन्नै नीचे गिराणा चाहवै है, क्योंकि इसका नाम खराब हो जा। अर वा लुगाई कौन है भई जो कि बोले अगर उसकी खुद की बेटी, रानी परी की बेटी है जो उसके ऊपर गाली गलौज देण लाग रही है, इतनी भूंडी भूंडी सुणाण लाग रही है। सबसे पहले तो आपनै बता दूं बेबे, अगर तू मेरी वीडियो देखती होगी भी तो, तेरा औलाद है कि नहीं है, छोरी है कि नहीं है, किसे की बेटी खातर खुद की बेटी के ऊपर हाथ धर के देख, अगर तेरा होगी तो। ठीक, तेरी बेटी तै कोई गाली देगा, तेरे बर्दाश्त हो जाएगी? एक माँ तै बेटी के प्रति कुछ कह दे ना, आग लग जाए। तन्नै उसकी भाषा सुन भी ली होगी, चप्पल मारूंगी उठै आकै नै, तेरे घर नै आकै नै। परी रानी नै कही तेरे तै या बात, तू इब भी नहीं सुधरी ना, तो सुधरे भी नहीं गी। ठीक है भाई, देखो अगली कहण लाग रही है, अगली ने कुछ सबूत भी दिखाए हैं कि भाई देखो ये मेरे पे ये धरे हैं कागज, कि भाई, कि मतलब करे, मेरे ते जो न्यू कहे 3 करोड़ लेगी, 10 गुट्ठी बनवा दी। अरे भाई, तू 10 गुट्ठी बनवाण आला था, 10 साल पहले की बात है ये, तो पहले कित जा रहा था तू? तन्नै इब्बे ही इंटरव्यू क्यों दिया तन्नै? इब तो साल बाद में आकर नै तन्नै इंटरव्यू दिया है, क्योंकि भई वा ए बात है, एक लुगाई नै, एक लुगाई कुछ भी काम करे है ना, बिजनेस खड़ा करे है और वा सक्सेसफुल हो जाए है, तो उस आदमी, वो उस लुगाई के ऊपर 10 नाम धर दे हैं कि या तो खराब होगी, इसे तो बेरा के करया है, या तो फलाणा है, ढिकणा, इसे इसे नाम हो जाए हैं, ठीक है। लेकिन भाई, मैं तो परी रानी तै एक बात कहूँ हूँ, तू किसे तै सफाई ना देवै, क्योंकि या सोशल मीडिया है, आपनै खुद नै बेरा होगा, इस पे कोई किसे की नहीं सुणै है, क्योंकि सब नै मुद्दा मिलै है। ठीक है भाई, परी रानी के ऊपर पहले खुद नै उसने इंटरव्यू दे राखे हैं जोश चैनल पे, ठीक है, उस पर जाकर उसकी वीडियो देखियो, उसने अपने दुख की सारी बात बता रखी है, पिछली मेरी जिंदगी में के के हुआ था और तक मैं किस तरह पहुंची हूँ। उस बात पर तो आपने कदे भी सपोर्ट ना करया। एक लेडीज का भी इतनी दुखी है भैया, इतनी पति तै मतलब इतनी दुखी हो रही है, अपने बच्चां नै गेल ले रही है, आपने तो इसका कोई मतलब नहीं रखा। क्योंकि मुद्दा मिर्च मसाले लागणे वाली थमने वीडियो मिलनी चाहिए, जिद उसके ऊपर थमने मुद्दे बनाओ हो। ठीक, अगर वो आदमी कहण लग रहा कि बेटी है, मेरी बेटी है, मेरी बेटी है, मेरी बेटी तो स्यामी आवैगी, कदे आवैगी, बड़ी होकै आवैगी, वो तो टाइम बतावैगा आवैगी कि नहीं आवैगी। लेकिन तू अपनी बेटी के बारे में ही उल्ट सुल्ट बुलवाण लग रहा है किसे किसे पे। भाई, तू खुद की बेटी पे उल्ट सुल्ट बुलवाण लाग रहा है, फिर तू उसकी सपोर्ट करण लाग रहा है, धोरै बैठ्या है। तू किसा बंदा है फिर तू? तू नू भी कह है कि मेरी बेटी मेरे धोरै आणी चाहिए, अर तू नू भी कह है अपनी बेटी तै ही गाली बकवाण लाग रही थी भूंडी भूंडी। परी रानी की जो बेटी है, उस तै भी तू गाली बकवाण लाग रही, खुद तेरी बेटी है वा। तन्नै आज तक खुद की बेटी का मुंह देख्या है पहले? क्योंकि भैया खुद परी रानी ने बताई है बात, कल वाली वीडियो देखी उसका व्लॉग पर, उसकी चैनल पर जाकर। ठीक है भाई, मैं सबसे अच्छा तो भाई परी रानी नू मानू हूँ। देख, बचपन से लेकर न बच्चे की एक परवरिश नुए नहीं होंदी, ठीक है। बच्चा ने सब किमें चाहिए है, पूरा खर्चा चाहिए है, एक माँ डट सके है, बाळकां ने नहीं डाट सकती। उसकी आत्मा जो जलेगी, जो बच्चा ने कुछ चीज मांग ली ना और वा नहीं पाई, तो वा लेने की कोशिश करेगी, हाँ, मेरे बच्चा ने चीज मांगी है और मैं लेने की कोशिश करूंगी। ठीक है, परवरिश इनकी करी है, 10-11 साल की छोरी भी हुई उसकी, 10-11 साल तो बड़ी भला है, वो छोरा भी कोड बड़ा करे, ये बालक इब्बे थोड़ी बड़े हो गए, ये बालक पढ़ाई लिखाई जो सारा खर्चा ठाण लाग री शुरू ते ही। पहले इसकी दुकान थी, इब तो ऑनलाइन इसकी दुकान है, ब्रांच है, बड़ी बड़ी ब्रांच जा है। पहले इसने खुद का उठे ही उठे रही थी या, इन्हें भी खुद ने बताई ना, ऑफलाइन काम भी करा, छोटी सी दुकान थी इसकी। उस टाइम पे इसने जो इसके मकान थे दो, उनकी किस्त भरण खातर उसने के तो ये अपने जो सूट साट सिम्या करती या और के बोला करे, सूट साट सिम्या करती, उसमें थोड़ा बहुत खर्चा पानी लेकर जाया करता, वो किस्त भर दिया करती, लेकिन वो किस्त भी नहीं पाटी। और वे जो है ना, वो इसके जो दो प्लाट खरीदे थे, इसका नाम पता हो परी रानी के ऊपर, ये परी रानी के थे, वे नाम करवा रखे थे, वो इसके नीलामी में गए वे दोनों के दोनों। ठीक है, जो आज या है ना, या खुद की मेहनत पे है, ठीक है, इसने खुद ने मेहनत करी है और उर तक या चीज पहुंची है। ठीक है, कोई कुछ कह लो, जवान हो है तो जवान तो कुछ भी कही जा है, कुछ भी कमेंट मार दो किसे खातर, गंदा संदा बोलने खातर, लेकिन भाई किसे की मजबूरी समझ लो, किसे की भी जो आज थमने नू दिखण लग रही है, अब परी रानी का नाम हो रहा है, नाम हो रहा है तो इतनी बड़ी है, इतनी बड़ी, इतनी बड़ी है, मेहनत लागे है। ठीक है, पहले छोटा काम करण तै भी मेहनत लागे, जित पहुंचा जा है इतनी ऊंचाई तक। ठीक है भाई, देखो अगली बताने लग रही है, सारी बात क्लियर कर दी, दो तीन वीडियोस की आ ली है, लेकिन फिर भी 3 करोड़, 3 करोड़, झूठ बोल रहा है, सच बोल रहा है, नू बोल रहा है। अगली ने क्लियर कर दिया काल वाली वीडियो में, इसा कुछ भी मैटर कोन था। वो अपनी बेटी तै गाली बकवा सके है, बैठ कर वो बाप हो सके है। वो तो छोटी सी बात पे इसका बदला करण खातर, इसका बदला काढण खातर, या तो भाई नू चली गई थी, नू चली गई थी, नू चली गई थी। अब फिर इन्हें एक और इल्जाम लगाया कि भाई मैं, के बोला करे, हाँ, बदचलन है, फलाना है, ढिकना है। भाई देखो, जो तलाक हो जाए ना लुगाई की, ज़्यादातर लुगाई तै ही कही जा है कि बहन इसका क्यों चली गई है, के नाता होगा इसका किसे गेल, यानी क्यों नू है। आदमी ने कोई नहीं कहता, कुछ भी करता रहो, आदमी ने कुछ भी, कोई भी कुछ नहीं बोलेगा। ठीक है भाई, भी किसे किसे कर, हर लेडीज का काम है यो, हर लेडीज को बेचारी दुखी सुखी होकर अपना परिवार छोड़ कर जा है ना, तो दिल पर पत्थर धर कर जा हवा। आप नू सोचो हो चली गई, नू है, खाया कोन जा, उरे खा लेंदी कमा कर ने, उरे बतेरा था बता, और घर में काम ना कर सके थी के, तो मजबूरी हो जाए किसे किसे की। ठीक है, फिर भी आप नहीं समझ पाते, ठीक है, फिर भी आप नहीं समझ पाते किसे ने कि भैया तो नू है, नू है, फलाना है, ढिकड़ा है। फिर भी थारा मुंह है, थारी जबान है, थारे हाथ है, थारे पैर है, आप कमेंट करोगे, उसे करोगे, थारी सोच है किसे खातर करने चाहिए कि नहीं करने चाहिए, अच्छे अच्छे कमेंट करने चाहिए किसे खातर कि नहीं करने चाहिए, वो आपके ऊपर डिपेंड है। तो भाई कोई कुछ भी नहीं कह सकेगा, क्योंकि भाई आप बन कित कित के वीडियो देखोगे और आप कमेंट किस तरह करोगे, आपकी मर्जी है। तो भाई किसे लेडीज खातर ना इसे गंदे संदे कमेंट नहीं करने चाहिए भाई। कुछ अपनी वा बेचारी कहानी लेकर आई थी, कितनी कई बार उसने बताई भी हाँ कने, जित तक तो कोई भी सपोर्ट में नहीं आया था उसके, ठीक है, कोई भी नहीं आया था। भाई मैं तो नू कहूँ, देख उसकी मानता परी रानी की या है, अपने बच्चा लेकर चल रही है साथ में, और ऑर्डर लेकर आई थी वा, कति छोटा छोटा लेकर आई थी, और एकली ही लेडीज ने, एकली ने ही पाले हैं दोनों बच्चे वे। और आज ने इस तरह स्टैंड कर दिया उनका कि वे नहीं भूखे मरने बालक कोन रहेंगे, क्योंकि आज इस तरह पल्या दिए कि अपना काम उन्होंने खुद ने सही जमा लिया। ठीक है, तो उस एक लेडीज की मानता देखो, कितना जीरो तै उठी थी और आज कितनी बड़ी ब्रांच है उसकी, और कई जगह उसकी ब्रांच खुलण भी लाग रही है। ठीक है, तो लेडीज के बारे में किसे पहले सोचो, फिर समझो, फिर कमेंट करो किसे के ऊपर तुम्हें जो कमेंट करने हैं। ठीक है, किसी के खातर अच्छे नहीं कर सकते तो बुरा भी नहीं करया करो। ठीक है, अगर आपको बात समझ में नहीं आती किसी की, कौन गलत है कौन सही है, तो आपकी राय भी अपने धोरै रखा करो भाई, के कहनी चाहिए, के नहीं कहनी चाहिए। ठीक है भाई, मैं तो परी रानी तै एक बात कहूँ, अगर भाई मेरी वीडियो देखेगी या फिर जाओ उसके धोरै, तू अपना काम पर ध्यान दे। लोग तो लुगाई तो नुई भोंकण की होवे है। और हाँ, तेरी बेटी तै गाली दी है उस लेडीज ने, या फिर उसका कोई बेटी कोनी, वा दुख दर्द औलाद का समझे कोनी। ठीक है, फिर दो आंसू टपका देगी। अगर तन्ने रिपोर्ट दे दी तो दो आंसू टपका देगी, मेरे पे तो यो कुछ आओ था, मेरे पे तो यो कुछ आओ था। इससे ज़्यादा वा कुछ कर भी नहीं सकती। या बात उसने पहले ही सोचनी चाहिए, के हो सका है, के नहीं हो सकता। किसे के बहकावा में आके बेबे तू भी इसा कदम ना ठावे जो तू सबका नजरा में गिर जावे। किसे भाण बेटी तै तू गाली देन लाग रही है, ठीक है, किसे की माँ तै गाली देन लाग रही है, 3-3 साल की छोरी तै तू गाली देन लाग रही है, इसी के तू महान है, महान है तू? तू भी तो एक लेडीज है, जो तू गाली देन लाग रही है किसी छोरी तै, 3-3 साल की छोरी तै और परी रानी की छोरी तै देन लाग रही है तू। तू भी तो किसी की छोरी है, तेरे तै कोई देन लाग जाए तो ये। लेकिन भाई, हर लुगाई तेरे जिसी कोनी बन सकै गाली गलौज देण आली। तू खुली गाली देण लाग रही है, उसमें क्लियर दिखण लाग रहा है कि के गाली बकण लाग रही है तू। मैं अपने मुंह तै क्यों कहूँ भाई, मैं क्यों कहूँ अपने मुंह तै, मैं क्यों अपनी जबान गंदी करूँ? लेकिन तन्ने यो कदम ठाया है, लेकिन तेरे ऊपर भारी बहुत ही पड़ेगा यो। या फिर तू टिक जा, किसी का बहकावा ना आवे, अपनी अपनी जगह पे तो कोई ना बूझे फिर दूसरे ने, कोई भी, समझ गई? इतना सारा ही समझ ले तू। तो आज की वीडियो में इतना ही है। वीडियो अच्छा लगे लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट करके जरूर बताइयो आपने किसी लगे भी, परी रानी सही है कि गलत है, कमेंट करके जरूर बताइयो। लेकिन भाई, मैंने तो फिलहाल उसकी वीडियो देखी थी, उसकी वीडियो तो भाई थोड़ी मन्ने ठीक ठाक लगी, अच्छी लगी, उसने खुद ने बताया है। लेकिन मैं भाई परी रानी तै एक बात कहना चाहूँगी, तू अपना जगह सही है, सही रह, ना किसी के बहकाव में ना रह, और ना तू अपने दिमाग ने खराब कर। तेरा जो काम है, तेरा ब्रांच है, तू अपना अच्छी तरह कर अपना ब्रांच, ना तो दिमाग की नस बैठ जाएंगी बेबे, दुनिया हो जाएगी, दुनिया का फर्क कुछ नहीं पड़ेगा। और जो तेरा वो कौन है वो इंसान जो इंटरव्यू आया था उसका 3 करोड़, 3 करोड़ का था वो, उसका कुछ नहीं बिगड़ेगा, क्योंकि वो सोचे नू है कि गिर जाए किते, और जिसकी ब्रांच ब्रुंच है चाले नहीं, नीचे गिराने की कोशिश करे है, क्योंकि न्यू सोचा भी इसका तो नाम हो गया बहुत ही बड़ा, इब इसने नीचे किस तरह गिराया जा, क्योंकि एकला ही आदमी वो कोनी पावे, क्योंकि भाई जलते पलते आदमी तो कितने पाओगे इस तरह तो मजे लेंगे, लुगाई भी और आदमी भी। हाँ, इस परी रानी गेल सही हो गया, हाँ, इस परी रानी गेल सही हो गया, नू भी कहनी है और अच्छा बोलनी भी है, खराब बोलनी भी है, लेकिन तू किसी की बात पर ध्यान मत दे, जो तन्ने करना है वो तू कर, ठीक है। तो आज की वीडियो इतनी ही है। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताइयो आपने किसी लगी है। जय श्री कृष्णा, राधे राधे, जय श्री राम।